बोल सियापति रामचंद्र की जय। बोल गजानन स्वामी की जय। बोल सरस्वती मैया की जय। बोल हनुमंत लाल की जय। बोल शंकर भगवान की जय। बोल गोस्वामी तुलसीदास की जय। बोल गंगा मैया की जय। बोल राजा रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की। जय। श्री गुरु चरण सरोज रज जाहि। गुरु चरण सरोज जरि जाहि, निज मलि मुकुट सुधार। बरनउँ रघुपति विमल जस रामा, की जो धायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके। हेलो। बुद्धिहीन तनु जानिके। हेलो। सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि रामा, हरहु कलेस विकार। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुखी रहे गणेश। पाँच देव मिलि रक्षा करे मोरि रामा, कि ब्रह्मा विष्णु महेश। छत्तीसगढ़ी महतारी दाई रा, दाई तोरे पैया लागंव, पैया लागंव, पैया लागंव रा। छत्तीसगढ़ी महतारी दाई रा, दाई तोरे पैया लागंव, पैया लागंव, पैया लागंव रा। छत्तीसगढ़ी महतारी दाई रा, दाई तोरे पैया लागंव, पैया लागंव, पैया लागंव रा। छत्तीसगढ़ी महतारी दाई रा, दाई तोरे पैया लागंव, पैया लागंव, पैया लागंव रा। परम आदरणीय, परम सौभाग्य के बात हे, छत्तीसगढ़ के पावन अंचल म बसे अयोध्या रूपी पावन ग्राम झलमला गंगा मैया कथे सिया राम। धन्य हे मोर दाई हो, दीदी हो, भैया हो, हे अपन के अयोध्या रूपी पावन ग्राम झलमला गंगा मैया के पावन भुइयां ला सिया राम। जिहां के पावन ग्राम मा असीम कृपा भगवान राम के, जिहां दो दिवसीय अखंड रामधुनी सम्मेलन के आयोजन। आहा, धन्य हे भैया, मैं तो आके नजर लमा के जब देखे के झांके के प्रयास करेंव दाई, तब मोला झलमला जइसन नइ लागिस। कइसन लागिस? साक्षात अयोध्या जइसन लागिस वो। ओ अयोध्या, जिहां राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के जन्म होथे। अवसर में दाई हो, ये अपन के अयोध्या रूपी पावन ग्राम झलमला गंगा मैया अयोध्या से कन्हो कमी नइ हे सिया राम। तब आवव नीर क्षीर विवेकी परम आदरणीय हमर बड़े भैया मन उच्च सिंहासन पर विराजमान हे। वो बड़े भैया मन के श्री पावन चरण कमल मा अवैया, जवैया, गवैया, बजैया, जम्मो झन ला एक सूत्र में बांध के रखैया परम आदरणीय उद्घोषक महोदय जी के श्री पावन चरण कमल मा यहाँ उपस्थित सीता गीता के समान बइठे मोर महतारी मन के श्री पावन चरण कमल मा, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग बइठे मोर बड़े भैया मन के श्री पावन चरण कमल मा, रेडियो साउंड सर्विस जेन भैया के माध्यम से ध्वनि गली गली तक पहुंचाए के प्रयास करत हे, वो हमर बड़े भैया के श्री पावन चरण कमल मा, आयोजक समिति के परम मित्र बंधु जो रात अउ दिन कौशल्या भंडार में मेहनत करत हे, वो हमर बड़े भैया मन के श्री पावन चरण कमल मा, ये हमर जय अम्बे रामधुनी परिवार, ग्राम कचना, पोस्ट कचना, तहसील कुरूद, थाना भखारा, जिला धमतरी के डहर ले सादर कोटि कोटि नमन हे, नमन हे, नमन हे सिया राम। आवव श्री राम, सबले पहिली भगवान गजानन के पूजा होथे ना, त छोटे छोटे लइका मन आस लगा हे, ध्यान लगा हे वो, गौरी के लाला भगवान गजानन के पूजा ला करे बर श्री राम। तो चलो एक बार बड़ा जोरदार जय जयकारा लगाना हे अउ गौरी के लाला भगवान गजानन ला बुलाना हे दाई। आप से सादर निवेदन हे, दोनों हाथ उठा के अइसे ताली बजाहू। हाँ, हमर उद्घोषक भैया बार बार बोलथे ते बोले झन लागे। आई, आज लास्ट आय का? दो दिन होगे चलत, धन्य हे हमरो मन के भाग ला, जो अइसन राम रूपी गंगा में नहाए के, डुबकी लगाए के अवसर मिले हे। तो आवा, बड़ा जोरदार ताली बजा के जय जयकारा के साथ गौरी के लाला भगवान गजानन ला बुलाथन। प्रेम से बोलो गजानन स्वामी की, बोल गजानन स्वामी की। गौरी के लाला हो, गण राजा हो, गौरी के लाला हो, गण राजा राम। गौरी के लाला हो, गण राजा हो, राम। गौरी के लाला हो, गण राजा हो, राम। गौरी के लाला हो, गण राजा राम। गौरी के लाला हो, गण राजा राम। जय हो भगवान, मेरे सहारा ले सहारा हे। देवो मा देवा तैं, देवो मा देवा तैं, महाराजा हो राम। ए, गौरी के लाला हो, गण राजा राम। गौरी के लाला हो, गण राजा राम। जय हो भगवान। जय गौरी के लाला हो, गण राजा राम। गौरी के लाला हो, गण राजा राम। आवा श्री राम, इही साथ साथ ज्ञान के देवी माँ सरस्वती ला बुलाथन, इही साथ साथ माँ शेरा वाली, पहाड़ा वाली दुर्गा ला बुलाथन, सुंदर जय जयकारा लगाथन। प्रेम से बोलो सरस्वती मैया की, बोल दुर्गा मैया की। हिया हो देवी दुर्गा अमीरो दुआरिया हो राम। पारत हवँव तोरे गोहार हो माया राम। पारत हवँव तोरे गोहार हो राम। हो मैया, आजा दाई, आजा माँ, आ मैया। या देवी दुर्गा, हमीरो दुआरिया हो राम। ये पारत हवँव तोरे गोहार हो माया राम। पारत हवँव तोरे गोहार हो राम। ए हो मैया, पापी मारे धर्मी मारे दाई, ए लइका के लाज ला रख ले भगवान जी हो। जय मैया। पापी ला मारे हो मैया, धर्मी उबारे हो राम। ए, पारत हवँव तोरे गोहार हो माया राम। पारत हवँव तोरे गोहार हो राम। ए मैया, पापी मारे धर्मी मारे दाई, ए लइका के लाज ला रख ले भवानी हो। सुराही गइया के दाई, गोबर मंगाए हो राम। ए, गोटे धरे अंगना लिपाए हो मैया राम। गोटे धरे अंगना लिपाए हो राम। पापी मारे धर्मी मारे दाई, ए लइका के लाज ला रख ले भवानी हो। रे लाला हो राम। जय हो। सेवा सवारी में चले आए हो भैया, ओ सेवा सवारी में चले आए हो राम। जय भगवान। दूसरा सुमरनी हो रामा, सरस्वती मैया हो राम। जय। मयूरा सवारी में चले आए हो मैया राम। मयूरा सवारी में चले आए हो राम। जय मैया। तीसरा सुमरनी हो रामा, दुर्गा भवानी हो राम। ये बघवा सवारी में चले आए हो मैया राम। बघवा सवारी में चले आए हो राम। बोल दुर्गा मैया की, बोल काली मैया की। नहीं माने काली, ककरो मनाए नहीं मान, नहीं माने काली, नहीं माने काली, काली, नहीं माने काली, ककरो मनाए नहीं मान, नहीं माने काली, ककरो मनाए नहीं मान, नहीं माने काली, ककरो मनाए नहीं मान। नाचन छमिया जगमय ताली, सवा हाथ तेज बिहाला, गणमैया बाधे काली, बढ़ के काली, बढ़ के काली हो। नहीं माने काली, नहीं माने काली, नहीं माने काली, नहीं माने। बोल काली मैया की। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै मा, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ काली रूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै मा, नमः तस्यै नमो नमः। बोल काली मैया की, जय। बोल दुर्गा मैया की, जय। बोल सरस्वती मैया की, जय। बोल गजानन स्वामी की, जय। बोल हनुमत लाल की, जय। सिया रामा भजो रे सिया रामा भजो रे सिया रामा भजो रे सिया रामा हो राम। रामा भजो रे सिया रामा भजो रे सिया रामा भजो रे सिया रामा हो राम। रामा भजो रे सिया रामा भजो रे सिया रामा भजो रे सिया रामा हो राम। रामा भजो रे सिया रामा भजो रे सिया रामा भजो रे सिया रामा। सिया रामा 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 सिया रामा रामा राम। सिया रामा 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 सिया रामा रामा राम। सिया रामा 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 सिया रामा रामा राम। सिया रामा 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 सिया रामा राम। ए गणपति महाराज, पहले सुमरी रे हो राम। गणपति महाराज, पहले सुमरी रे हो राम। गणपति महाराज, पहले सुमरी रे हो राम। ये पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे हो राम। पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे हो राम। ये पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे हो राम। पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे हो राम। ये पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे हो राम। गणपति महाराज, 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 पहली सुमरनी तोरे हो राम। मोरे मंगल भवानी अमंगल हारी रामा, मोरे सिया रामा, मोरे मोरे सिया रामा, सिया रामा, सियावर रामा, रामा, मोरे सिया रामा। राम सिया, राम सिया, राम सिया, मोरे रामा, रामा, सिया रामा। राम सिया, राम सिया, राम सिया, मोरे रामा, रामा। सिया रामा, सिया रामा, सियावर रामा, रामा, मोरे सिया रामा। मोरे मंगल भवनिया मंगल हारी, रामा, मोरे सिया रामा। राम सिया, राम सिया, राम सिया, मोरे रामा, रामा। राम सिया, राम सिया, राम सिया, मोरे रामा, रामा, सिया रामा। दाई त्रेता युग के मैया कथा गायेंव रामा, मोरे सिया रामा। सुघर राम दरबारे मैया लगन लागे रामा, मोरे सिया रामा। राम सिया, राम सिया, राम सिया, मोर महतारी हो। अरे धन राम दरबार लगत हे सिया राम। हे मैया, मोरे सिया रामा, सिया रामा, सियावर रामा, रामा, मोरे सिया रामा। मोरे मंगल भवनिया मंगल हारी, रामा, मोरे सिया रामा। राम सिया, राम सिया, राम सिया, मोरे रामा, रामा, सिया रामा। राम सिया, राम सिया, राम सिया, मोरे रामा, रामा। ये भैया, ये जे त्रेता युग के बात हे दाई, राजा दशरथ के बेटा राम लक्ष्मण कहे सिया राम। का करबे महतारी हो, पिता के वचन निभाए के खातिर राम लक्ष्मण हे सीता सहित 14 वर्ष के वनवास जा रथे कहे सिया राम। जब 14 वर्ष के अवधि वनवास पूरा हो जाथे सिया राम, तब राम लक्ष्मण सीता वीर हनुमान सहित वापस अयोध्या में आ जाथे कहे सिया राम। जइसन ढंग ले अयोध्या में आथे मोर महतारी हो, वहाँ पर राम दरबार लग जाथे कहे सिया राम। लगे राम दरबार के बीचों बीच में भैया अयोध्या में जतेक नर नारी हे, प्रजा हे, सब जुर मिल करके राम ला अयोध्या के राजा बनाथे कहे सिया राम। भारी आनंद मंगल खुशी छाय रहे दाई, वहाँ पर आरती मंगल हे तेन प्रारंभ हे कहे सिया राम। अरे भैया, आरती मंगल होए के बाद में स्वागत के कड़ी गुलाल से अभिनंदन कहे सिया राम। देखो सिया राम, राम ला तो अयोध्या के राजा बना देथे दाई, पर एक राजा ला का करना चाहिए? धर्म, मर्यादा अउ नीति के रास्ता में चलना चाहिए कहे सिया राम। हे राजा राम रथे दाई, धर्म मर्यादा ये नीति के रास्ता में परमात्मा चले लग गे कहे सिया राम। जब राम अयोध्या के राजा बन जाथे ना, तब वहाँ के खुशी ला का पूछे सिया राम। अयोध्या में जतेक नर नारी हे, प्रजा हे, खुशी के मारे नाचथे, गावथे, झूमथे कहे सिया राम। ओ हे राम राज आगे हो रामा, हे राम राज आगे राम। हे राम राज आगे हो राज आगे दाई, झलमला में। हे राम राज आगे हो रामा, हे राम राज आगे राम। हे राम राज आगे हो रामा, हे राम राज आगे हो राम। ए बघवा बइला राम, बघवा बइला एक घाट में जुर मिल पानी पियाथे राम। हे राम राज आगे हो रामा, हे राम राज आगे राम, हे राम राज आगे हो दीदी, हे राम राज आगे राम। बघवा बइला महाराज प्रणाम कथे कहे सिया राम। खुश रहो दूत, उठो उठो कथे कहे सिया राम। हे दूत, कहो, अयोध्या के हाल चाल पूरा ठीक ठाक से तो हे ना कथे कहे सिया राम। हे राजा राम के दूती रहे दाई, अउ सुंदर खबर बतावथे कहे सिया राम। दूत मन कथे, हे महाराज, जब तक तुमन अयोध्या के राजा बने हो ना, तब तक अयोध्या में आनंद ही आनंद, मंगल ही मंगल महाराज कथे कहे सिया राम। ये बात ला राजा राम लक्ष्मण मन सुनथे मोर महतारी हो, मन गदगद हो जाथे वो। तभो ले सुंदर ढंग ले दूत मन ला बात ला बताथे, कथे, "ए दूत, पर भी देखो, अब आज ले अयोध्या नगरी में कनहो प्रजा, कनहो नर नारी दुखी नहीं होना चाहिए। अगर कोई भी प्रजा, कोई भी नर नारी दुखी हो, तो आके बात ला यहाँ तक बताहू," कथे। कही सिया राम। जय सिया राम। जो आज्ञा महाराज करके दूत हे राजा राम लक्ष्मण के प्रणाम करत हे, कहे सिया राम। जय सिया राम। ए दे भैया, दूत मन आशीर्वाद ला पाथे, अयोध्या नगर में प्रजा के पता लगाथे। एती राजा राम लक्ष्मण रहे सिया राम, खुशी खुशी जीवन यापन करत दिन बिताय लग गे, कहे सिया राम। वही समय के बेरा में भैया दूत मन जावन लागे हो राम। यो दाई भगवान के महिमा अपार हे, भगवान के चरित्र अपार हे, कहे सिया राम। जे अयोध्या नगरी में सिया राम, राजा राम के दूत मन प्रजा के पता लगावत, लगावत, लगावत जावत रहे दाई। उही अयोध्या नगर में सुंदर एक धोबी अउ धोबनी रथे, कहे सिया राम। आकर भी सिया राम, धोबी अउ धोबनी के घर में अड़बड़ अकन गंदा गंदा कपड़ा सकलाय रहे वो। ओ गंदा कपड़ा ला धोबी रहे, गट्ठा में बांध के अपन धोबनी ला बोहा देथे, कहे सिया राम। मुड़ी भर के ठेंगा ला धोबी धरे रहे, आगू आगू धोबी रेंगे, पाछू पाछू धोबनी, कहे सिया राम। ओ धरे हे सरयू नदी के रास्ता, कहे सिया राम। अही गाँव के अगनी माटी हो रामा। अउ मोर माथे के चंदन राम, अउ ये करी करी ला बंदन रामा, अउ ये करी करी ला बंदन राम, अउ ये करी करी ला बंदन रामा, अउ ये करी करी ला बंदन राम। ये जल्दी जल्दी रेंग लो। ये धोबनीन कथे, कहे सिया राम। अई रेंगत बाजोड़ी, अई रेंगत बा राजा हो रामा। अई रेंगत बाजोड़ी कथे, कहे सिया राम। एक ठन गोठियाथंव, त दुनिया ला बाहिर गोठियाथंव, कहे सिया राम। अई कहीं चिनी कहा जोड़ी, एक ठन बात में तुमन गुस्सा करथा मालिक कथे, कहे सिया राम। कसो, मैं तुमला पूछथंव या, एक ठन लकड़ी के ठेंगा ला तुमन धर ले, तुर, तुर, तुर रेंगथा कथे, कहे सिया राम। अतिक बड़ बोझा ला बोहे हंव जोड़ी, तोहर बराबर में कइसे चलंव कथे, कहे सिया राम। ए दे भैया, अतके बात नारी धोबी पति देवता धोबी ला बताथे। आ धोबी फट ले बात ला समझ के कथे, सही बात हे धोबनी, ये बात ला मैं कइसे भुला गे रेहेंव सिया राम? बता देस त बने होगे वो। अब के बाद ना मैं तोला गोरत गोरत रेंगहूं। ले आ, आ धोबनी, आ कथे, कहे सिया राम। वही समय में धोबी धोबनी रहा दाई हो रामा। सरयू नदी घटना में पहुंचाथे राम। गट्ठा ल उतार ये मोरे मालिक, धोबनी बोलन लागे हो राम। भैया, गट्ठा ल उतार दे राजा। कहे सिया राम। ये दाई हो धोबी रहली चिरी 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 दौड़ा जाथे। जाके गट्ठा ल उतार के गठौना में मड़ा देथे, कहे सिया राम। जइसे धोबी गट्ठा ल गठौना में मड़ाथे सिया राम, आ सुंदर सुंदर बात ला धोबी अपन धोबनी ला बताथे, कथे, त ए धोबनी, सुनत हस ओ, तैं गट्ठा ल घर ते गठौना तक ला डरे ना, एक ठन काम अउ करते, घर डहर जाते, गरमे गरम भात साग ला रांध लेते, बहुत जल्दी धर के ते आते कहे सियाराम। अउ तोर भात साग रांध के लानत ले मैं का करहूं जानथस वो? ये गट्ठम जतिक कपड़ा हे ना, सब ला मैं धो धो के रखे हंव कथे कहे सियाराम। जय सियाराम। स्वामी, कतिक सुंदर तोर विचार हे वो। जे बात ला मैं गोठियाहूं बताहूं काहत रहेंव ना, वही बात ला तुमन गोठिया बता डरेव। ये तो घर सुनता के बात हे जोड़ी। गट्ठा के कपड़ा ला तुमन धोवव, मैं तुंहर बर गरमे गरम भात साग रांध के लानत हंव वो कहे सियाराम। जय सियाराम। ये धोबड़े, वहां तक सब ठीक हे, जाए बर जाबे, पर बहुत जल्दी आबे कथे कहे सियाराम। जय सियाराम। भात साग रांध के लाने में कोई जरा से लेट करेस ना, त फेर देख ले रहे ठिकाना कहे सियाराम। जय सियाराम। अउ वही समय में धोबनी नहताई हो रामा। अउ भात साग रांधे बर जावत हे राम। धोबी बिचारा गट्ठा गठाने ला कइसे छोरा न लागे हो राम। जल्दी आबे। ज्ञान बुद्धि के दाता गजानंद हो राम, ज्ञान बुद्धि के दाता गजानंद हो राम, आज तुझको मनाने आया हूँ राम। ज्ञान बुद्धि के दाता गजानंद हो राम। अरे भैया, धोबी, इस समय के बेरा में कपड़ा धोए के तैयारी में लग गे सियाराम। उतना धुर्रो। ज्ञान बुद्धि के दाता गजानंद हो राम, ज्ञान बुद्धि के दाता गजानंद हो राम, आज तुझको मनाने आया हो राम, ज्ञान बुद्धि के दाता गजानंद हो राम। धोबी, उतना धुर्रो, कपड़ा धोवथे भैया। वही समय में रामा, धोबी बिचारा हो रामा, अउ उतना धुर्रा कपड़ा ल रामा, रामा, धोबी ह धोए नी लागे रामा। उतना धुर्रा कपड़ा धोवथे धोबी। ये तो भैया समय के बेरा में धोबी रे उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा। फटाफट कपड़ा धोत रथे कहे सियाराम। रात के मैं काला बतांव मोर महतारी हो, आ धोबी रही के करके सारी कपड़ा ला धो डालथे कहे सियाराम। वो पर सारी कपड़ा के धोवत ले भैया, वो समय के बेरा में धोबी ला जम के भूख सताए लग जथे कहे सियाराम। धोबी ला जम के भूख सताथे, त धोबी के ध्यान धोबनी डहर जाथे कहे सियाराम। तब धोबी मन में विचार लगा के कथे या, ले देखे गा, जिही बात आगू म झनक बार बार समझा चेता के मोर धोबनी ल भात साग रंधवा बर भेजे सियाराम, अतका बेर ले ओनारी के पता नइ हे कहे सियाराम। आज सारी कपड़ा ला धो डाले हंव, भूख में तड़पत हंव पर धोबनी के पता नइ हे कहे सियाराम। भात साग ला लातिस, चार दाना खातेंव, भूख ला मिटातेंव कथे कहे सियाराम। सही बात हे सियाराम, ये बात, ये सोच, जम्मो इंसान के सोच हे, पर नारी धोबनीन के पता नइ हे। अउ धोबनीन के रास्ता जोहत ले, धोबी के एड़ी के रिस नरवा में चढ़ गे कहे सियाराम। भारी गुस्सा में धोबी आके ललकारे लग गे कथे धोबनी, आज तैं आ ले ले, ई ठेंगा में कुहराए बिना नइ छोड़ंव कहे सियाराम। अब वही समय में रामा, अउ धोबनीन बिचारी हो रामा, अउ भाते अउ सागे ला रामा, रामा, रांधे के लाने लागे रामा। ही नारी धोबनीन रहे दाई, पति देवता बर भात साग लेके सरयू नदी के गठोना पहुंचत हे कहे सियाराम। जब नारी धोबनीन पति देवता बर भात साग लेके सरयू नदी के गठोना में पहुंचे लगथे ना, आज नारी राहे नजर नमा के घटना ल देखत ही कहे सिया राम। जब नारी धोबी नजर नमा के घटना ल देखे लगथे सिया राम, तो पति देवता धोबी रहे, गुस्सा के मारे थरमी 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 करत रथे कहे सिया राम। पति के थरथराहट ल देख के नारी धोबी डर्रा जथे, भयभीत हो जथे, कथे हाय राम। आज मोर पति ले का होगे बहिनी हो? ए तो मोला भात साग रंधवा बर भेजिस सिया राम। कतेक सुंदर घर सुनता के बात ला मोर जगह गोठिया रिस कहे सिया राम। आज मैं आके देखथंव, यहाँ तो जगह पगला बराबर घुमाथे कहे सिया राम। अरे कोई बात नहीं है दीदी हो, आज मैं पति ला आवाज लगा के देखंव आखिर कारण का हे वो कथे कहे सिया राम। अरे जमीन सुनस का वो। अई, तोला का हो गया ना? बहुत सारे वो कथे कहे सिया राम। धोबी कटोदा धोबी बबड़ा गुस्सा के मारे धरे गिलास के पानी ला फेंक दिस कहे सिया राम। चढ़े गुस्सा धोबी के कथे धोबड़े। खड़ा रहते साइड में पहली ए दड़ा हरा कथे कहे सिया राम। आज चढ़े हे गुस्सा धोबी के, उने ल गुने धरे मुड़ भर के ठीकरा ल कहे सिया राम। ओत्ता धुर्रा छमकावत ही कहे सिया राम। भगवान तोर महिमा अपरंपार हो राम। भगवान तोर महिमा अपरंपार हो राम। बोली बाचा दाई हे भगवान, बोला बाला री जैसे लगे सिया राम ये दाई, ये कैसे जगह पगला, ये दाई बेटा, ये दाई मेरी बाचा दाई हे भगवान, ये कैसे जगह पगला हो गए वो, ये दाई बेटा कर दाई, ये भगवान, बोला बाला री जैसे लगे सिया राम, ये दाई, ये दाई, ए भगवान। ये महिमा अपरंपार हो राम, ये दाई। महिमा अपरंपार हो राम, धोबड़े। कहाँ जाबे मोर मारे हो राम, ये दाई। ठेंगा ठेंगा चमकावथे राम, ये दाई। लई बाचा दाई दादा हो राम, ये दाई हो। छम्मा करे जोड़ी कहाथे राम, छम्मा करे जोड़ी। भैया लगा राजा कहाथे राम, भैया लगा राजा। वही समय में धोबी हे राम, धोबी हे। भगवान, महिमा अपरंपार हो राम। भगवान, महिमा अपरंपार हो राम। भगवान, छम्मा करे जोड़ी। मैं का करी डरा जोड़ी। मैं का करी डरा हो राजा हो रामा। मैं का करी डरा जोड़ी कहे सिया राम। आज मरी के बार के गलती ला क्षमा कर दे दे मालिक हो रामा। आज ले दोबारा गलती नहीं करतेंव स्वामी कथे कहे सिया राम। हाँ, देखत हव ना भैया हो, परत हे जम के ठेंगा के मार। तने मोला लइका बरोबर भुलवा रथे जी। का कथे? क्षमा कर दे जोड़ी, क्षमा कर दे। राजा कथे कहे सिया राम। तब तोला भात साग रंधवा बर भेजे धोबड़े। कानो कान समझा चेता के भेजे रहेंव। रब ले जाबे टप ले आबे करके कहे सिया राम। अभी तो रुसरा रुसरा हे कथे कहे सिया राम। मैं तो मोला अयोध्या के राजा राम समझे धोबड़े। ये धरे अयोध्या के राजा राम। 6 महीना ले सीता रावण के पास में रिहिस, वो सीता ला लाके अभी तक रखे कहे सिया राम। दूसरा के नियाव करे बर अयोध्या के राजा बने हे कहे सिया राम। मैं वो प्रकार के धोबी नो हों धोबड़े, आज तुम्हर कहे के मुताबिक काम ला नी करे। मैं तोला इसी वक्त लाठी से मार के घर से निकाल दूं कहे सिया राम। अरे ले निकाले के वचन ला सुनते दाई। आज नारी राहे भारी कलप कलप के रोवत ही कहे सिया राम। नारी धोबड़ी कथे भगवान। नारी बर पति देवता, पति पूजा, पति भगवान कथे कहे सिया राम। आज देवता के समान पति मोला मार के घर से निकाल दूं कथे कहे सिया राम। काखर देरौठी म जाहूं, दर दर के ठोकर खाहूं कहे सिया राम। आज मोर पति बोले से कट बनी हो। आज मैं पति के चरण में जाके गिरंव मरंव, त राम कथे कहे सिया राम। स्वामी। जय स्वामी कहे सिया राम। राखि ले न राजा मोला, ओ रामा। राखि ले न, राखि ले न जोड़ी मोला, राखि ले न राखि ले न राजा मोला, राखि ले न, राखि ले न जोड़ी मोला, राखि ले न। घुमरे, जूना अखाड़ा हे ना, निकल दे घर से। जय स्वामी। तोरे पइयां परत हंव राजा, तोरे बिनती करत हंव रामा। तोरे पइयां परत हंव राजा, तोरे बिनती करत हंव रामा। राखि ले न राजा मोला, राखि ले न, राखि ले न जोड़ी मोला, राखि ले न। मेरी माँ चौदाई कहे सिया राम। वास्तविक में भैया, आज धोबी एक गलती के खातिर अपन रानी धोबनी ला लाठी से मार के घर से निकाल देथे कहे सिया राम। जब धोबी अउ धोबनी के झगड़ा चलत रथे सिया राम, उही बेरा में धोबी रहे दाई, राम अउ सीता के प्रति जो शब्द बोले रथे, वही बात ला राजा राम के दूत मन सुने रथे सिया राम। आज बात ला बताय बर राजा राम के दूत हे, राजा राम के भवन चलत हे कहे सिया राम। वही गा समय में हो रामा, अउ दूते मन हा जावे रामा, राजा के भवन में भैया पहुँचन लागे रामा। महाराज प्रणाम कहे सिया राम। खुश रहो दूत, उठो उठो कथे कहे सिया राम। हे दूत, कहो, अयोध्या के हाल चाल पूरा ठीक ठाक से तो हे ना कथे कहे सिया राम। ही राजा राम के दूती रथे दाई। जतिक देखे सुने बाते हो बात ला राजा राम ला बतावत हे कहे सिया राम। कहे तन कथे हे महाराज, ते हमन ला भेजे रहे ना, अयोध्या नगर में जाना हे, कोना कोना ला पता लगाना हे, पता एकरे लगाना हे सिया राम कि कोन प्रजा सुखी हे अउ कोन प्रजा दुखी हे करके कहे सिया राम। आज प्रजा मन के पता लगावत रहे न महाराज, पर इही अयोध्या नगर में कथे कहे सिया राम। ए धोबी ए धोबनी दोनों पति पत्नी हे महाराज, कोई कारण बस दोनों के झगड़ा जम के चले रिहिस, ओकर मन के झगड़ा ला छोड़ाय के समझाय के भारी प्रयास करे हों, पर जिद्दा धोबी बर कहना ला नी मानिस कहे सिया राम। तो यहाँ तक कि ये गलती के खातिर अपन धर्म पत्नी नारी धोबनी ला लाठी से मार के घर से निकाल दिस कहे सिया राम। जब दोनों के झगड़ा चलत रिहिस महाराज, तब धोबी कहत रिहिस, क्या तोरे अयोध्या के राजा राम 6 महीना ले सीता रावण के पास में रिहिस, वो सीता ला लाके अभी तक रखे कहत रिहिस कहे सिया राम। दूसरा के नियाव करे बर अयोध्या के राजा बने हे कहत रिहिस कहे सिया राम। नहीं दे, नहीं, नहीं दे। आज प्रजा राम सीता के प्रति ऐसे वचन कहे सिया राम। कमर महतारी हो, आज ये बात ला राजा राम सुनथे, एक धनुष ले तीर कमान छूट के जाथे, सीने में लगथे, बड़ा जोर से दर्द होथे। आज उसी प्रकार राजा राम ला लग गे कहे सिया राम। ही राजा राम ही रथे दाई, अनेक प्रकार के बात ला परमात्मा हे मन में गुनत हे, विचारत हे, कहे सिया राम। राजा राम हे मन में विचार लगा के कथे, हे भगवान, आज मैं का सुनत हंव, एक राजा के राज्य में एक प्रजा दुखी नहीं, कभी नहीं, कहे सिया राम। अउ वो चर्चा भी राम सीता के प्रति ओला तइसे लगथे, यदि सीता अयोध्या में रही ना, तो ओकर कारण हे अयोध्या में एक बहुत बड़े विवाद खड़ा हो जाही, तइसे लगत हे, कहे सिया राम। ये सब बात ला राजा राम हे दाई मन में विचार लगाथे, दूत ला कथे, दूत जाव अउ जाके मोर भाई लखनलाल से कहू कि तोर बड़े भैया राजा राम ह अति शीघ्र रथ ला मंगावत कहू, कहे सिया राम। जो आज्ञा महाराज, कहे सिया राम। वही गा समय में हो रामा, अउ दूते ह जावय रामा, महारानी सीता मैया रंग भवन में आवय रामा। प्रणाम कहे सिया राम। अखंड सौभाग्यवती रहो सीते। हे प्रिय, कहो, बात का हे सीते, कहे सिया राम। सती सीता हे दाई, आज पति के फूल जइसे चेहरा ला सती देखत हे, परखत हे, कहे सिया राम। स्वामी, आपके फूल जइसे चेहरा बिल्कुल कुमला कुमला लगथे स्वामी। अइसन बात का हे स्वामी, बताव ना स्वामी, कथे कहे सिया राम। राजा राम रथे दाई, आ सती सीता के कोमल सा मधुर सा वाणी ला सुन के मुस्का के बात ला बताथे, कथे सीते, हे प्रिय, अब बिल्कुल वाजिब सत्य वचन बोलत हंव, ये तुम्हर फूल जइसे चेहरा तोला कुमला लगथे ना, एकर वजह अइसन हे प्रिय, कि आज से तुझे हमें छोड़कर, इस अयोध्या को छोड़कर आपको वन जाना पड़ेगा सीते। नहीं स्वामी। नहीं स्वामी, हे सिया राम। जी विनोद राम। नदी बिना बारी हो राम, जइसे नाथी पुरुष बिना नारी, कहे सिया राम। जय सिया राम। स्वामी, जइसे कि एक नदी पानी के बिना सुन्ना सुन्ना लगथे स्वामी। आज उसी प्रकार एक नारी की जिंदगी पति के बिना सुन्ना हो जाही, अधूरा हो जाही स्वामी। कहे सिया राम। जय सिया राम। एक ही धरा मा, एक ही पत्नी मा, अउ काया वचन मन पति पाद प्रेमा, कहे सिया राम। जय सिया राम। स्वामी, तन मन ढंग से बंदल अपन भगवान मानथों स्वामी। आज अभागी ला पद से दूर मत करो। ए अभागी राम के बिना ए जीवन ला कइसे बिताही कथे कहे सिया राम। जय सिया राम। आज माता राही दाई पति के चरण में गिरे मैया कलपत हे कहे सिया राम। जय सिया राम। राम सिया राम हे दीदी हो रामा। हे राम सिया राम हे राम। राम सिया राम हे संतो, राम सिया राम हे राम। राम सिया राम हे राम, सिया मोरे राम हे राम। राम सिया राम हे राम। नहीं, नहीं, स्वामी। परम, परम मैया, पति ला बोलाथे राम। मोरा धरा ये मोरा माता, रोवन जब लागे हो राम। सिया राम हे राम। भाई अउ लक्ष्मण दाई, कबरी ला पावथे राम, चूड़ा कुदावत भाई, रथे लाला तेरा। भाई लक्ष्मण, दोनों सदा बंदर पाके घोड़ा नामत। भाई लखन लाली रथे दाई, पकड़ी घोड़ा के लगाम, खींच के रथ ल रोक लेथे, कहे सियाराम। आज लखन लाल हे रथ ले उतरथे, रंग भवन म प्रवेश करथे। बड़े भैया राजा राम के प्रणाम करथे, कहे सियाराम। खुशी रह मोर भाई कथे, कहे सियाराम। अरे भैया, आज लखन लाल आशीर्वाद ला पाथे, डंडा हाथ जोड़ के बड़े भैया राजा राम ल कथे, भैया, कहाँ जाना हे भैया? ए रथ ला तैं काबर मंगास भैया? बता ना भैया, मैं रथ ला लान रहेंव भैया, बात का हे भैया? कथे, कहे सियाराम। राजा राम रहे दाई, आ लक्ष्मण के मधुर सा वाणी ला सुने, मुस्का के बात ला बताथे, कथे लक्ष्मण, तैं कथस मोर भाई, कहाँ जाना हे भैया? ए रथ ला तैं काबर मंगास भैया? मैं रथ ला लान रहेंव भैया, बता ना भैया, बात का हे भैया? कथे लक्ष्मण, पर जे रथ ला तैं घोड़ा कुदावत लानेस मोर भाई, वही रथ में सीता ला बैठा के कोई वन छोड़ के लक्ष्मण। नहीं भैया। नहीं भैया, कहे सियाराम। जय सियाराम। जो माता के बात करते ले सेवा करे हो भैया। आज माता ले तैं वन छोड़े के बात करथस भैया, कथे कहे सियाराम। जय सियाराम। अइसे में देवी जइसे माता में तोला का कमी नजर दिखथे भैया? न तो यहाँ तक कि माता ले लंका ले लाए के बाद ओकर अग्नि परीक्षा ले चुके हस, कहे सियाराम। जय सियाराम। अउ वही का समय में हो रामा, ओ लक्ष्मण भाई हो राम, धरा धरा ये मोर भाई, रोवन जब लागे हो राम। ओ भैया। नहीं, नहीं, नहीं भैया। ये दाई, बारा मा, बारा मा भाई, मैया ला बोलाथे राम, ये काम मोर से भैया, नहीं होवय हो राम। भारी नमूने हे भैया। लक्ष्मण, भला तो अइसे लगथे कि आज तैं ये माया मोह के वश में हो गे हस। ये सब दिखथे काय? यही तो मोह माया रूपी संसारी कथे, कहे सियाराम। ए संसारिक माया से निकल के देख मोर भाई, का कही गे हन अउ कामा भुला हन कथे, कहे सियाराम। बात ल जाने समझे के प्रयास कर लक्ष्मण। सीता अयोध्या में रही ना, तो ओकर कारण हे अयोध्या में बहुत बड़े विवाद खड़ा हो जाही भाई, कथे कहे सियाराम। हेलो, आज भैया ओ समय के बेरा में राजा राम हे, एक एक शब्द ला भाई लक्ष्मण ला समझावत हे, कहे सियाराम। रघुकुल रीति सदा चलि आई हो राम। असुर दुर्लभ सत ग्रंथ ताहि गाई, कहे सियाराम। ओ समय के बेरा में कहे सियाराम। आज राजा राम रथे दाई, एक एक बात ला लक्ष्मण ला समझावत हे, कथे हे भाई लखनलाल, सीता के वन जाना अनिवार्य हे, कहे सियाराम। लक्ष्मण हे भैया, आज राजा राम के शब्द ला समझ जथे, दोनों हाथ जोड़ के क्षमा प्रार्थना करथे, कथे भैया, क्षमा भैया, तोर बात मोला स्वीकार हे भैया, कथे कहे सियाराम। ए दे भैया, ओती जगत जननी माता जानकी सीता एक फरियाद लेके पति की ओर जाथे। ओ माता हे जाके पति के श्री चरण में गिर पड़थे, कहे सियाराम। जय सियाराम। स्वामी, स्वामी, कहे सियाराम। जय सियाराम। आज मैया रहे दाई पति के चरण में भारी बिलख बिलख के रोवत हे, कहे सियाराम। जय सियाराम। सीते, हे प्रिय, कहो, बात का हे सीते, कहे सियाराम। जय सियाराम। अरे, आज अभागिन ला तुमन वन भेजत हव ना। आज वही अभागिन आपके बच्चा के माँ बनने वाली है स्वामी। कहे सियाराम। जय सियाराम। देख हमर महतारी हो, आज ये बात ला सीता माता पति राजा राम ला बताथे। अउ मैया रोत रोत सरी सिंगार ला रंग भवन में उतार देथे, कहे सियाराम। ओती भाई लखन लाल रथे दाई, बड़े भैया राजा राम से आज्ञा पा करके, कहे सियाराम। जय सियाराम। सीता माता ला रथ में चढ़े बर बिनती करथे, कहे सिया राम। अउ वही का समय में हो रामा, अउ लक्ष्मण भाई हो राम, सीता या मैया ला भाई बिनती अउ करे हो राम। रथ में चढ़े हो राम। दाई अउ लक्ष्मण दाई, बिलखत जावत हे राम, जाके अउ ये मोर भाई, रथ में चढ़े हो राम। भाई लक्ष्मण रोज बिलखत जाथे, रथ में बैठे पकड़े घोड़ा के लगाम, धरे बाण के मार। देखो मोर महतारी हो, ये विधि के विडंबना ला देखो। जगत जननी माता जानकी सीता, अइसन कोन जनम का कर्म करे रिहिस राम, जेमे आज माता ला पति से छूटना पड़ जथे, बिछड़ना पड़ जथे, कहे सिया राम। जय सिया राम। ये दुनिया में राजा हो तो राम जइसे मोर भैया, मर्यादा पुरुषोत्तम राजा रामचंद्र भगवान ला देखो दाई, आज एक धोबी ला, एक प्रजा ला न्याय दिलाए के खातिर, यहाँ तक कि अपन धर्म पत्नी देवी सीता के परित्याग कर देथे, कहे सिया राम। जय सिया राम। रथ में बैठे भाई लक्ष्मण पकड़े घोड़ा के लगाम अउ धरे हे बाण के मार, कहे सिया राम। जय सिया राम। आज सीता के प्रति राम तड़पथे, राम के प्रति देवी सीता। आज माता बार बार निवेदन करथे, स्वामी, आज अभागी ला बस से दूर मत करो। ये अभागिन आपके बिना ये जीवन ला कइसे बिताही स्वामी, कथे कहे सिया राम। जय सिया राम। सीता ला हो रामा, वन आगे राम। एके धोबी के कारण सीता ला वन हो गे राम। एके धोबी के कारण सीता ला वन हो गे राम। सीता ला वन हो गे राम। जय जय स्वामी। सीता ला वन हो गे राम। एके धोबी के कारण सीता ला वन हो गे राम। एके धोबी के कारण सीता ला वन हो गे राम। सीता ला वन। भगवान के परमात्मा, आज पति के बिना ए संसार में ए जीवन ला कइसे बिताहूं सिया राम। ओए, कोई चलो, वइसे का कर्म करे सिया राम। ये भगवान मोला तो जल्दी द्वारा तक परीक्षा लेवाथे। स्वामी, जय स्वामी जय। सिया राम हो। भाई लक्ष्मण, माता के दुख सहावत नइ हे। अरे बिलख बिलख के रोवत हे कथे, क्षमा करना माता। अरे तड़पथे लखन लाल, राजा राम हे, सीता से बात नइ होय कथे। आज लखन लाल हे, वनवास रथ लेके, जय मुनि वाल्मीकि के आश्रम रथे। आज वही वन में लखन लाल हे, वनवास रथ लेके पहुंच जाथे। माता हे, गोदी पीरा में भारी बिलख बिलख के रोवत हे कथे। स्वामी। भाई लखन लाल हे पकड़े घोड़ा के लगाम, कहे सिया राम। आज लखन लाल हे पकड़े घोड़ा के लगाम, खींच के रथ ला रोक लेथे सिया राम। आज लखन लाल हे रथ ले उतरथे, अउ सीता माता ला रथ ले उतरे बर विनती करथे, कहे सिया राम। हे माते, इस प्रकार विनती करथे, अउ सीता मैया भैया लक्ष्मण के विनती पाके तड़पत तड़पत रथ ले उतरथे। पति के विरह में तड़पी हुई नारी जइसे पैर ला जमीन में रखथे सिया राम, बहुत जोर से लड़खड़ा के पुकारे लग जाथे, कथे, स्वामी! अरे जगत में सीता माता धरती में जाके गिर जाथे, कहे सिया राम। माता! आज मैं तोर का दुख देखत हँव माँ कथे, कहे सिया राम। देख हमर महतारी हो, आज जे वन में सीता माता बेहोशी हालत में पड़े हे, जे माँ के शरण में लखन लाल तड़पत हे। आज वही वन में अचानक आकाशवाणी हो जाथे, कथे, "ओ लक्ष्मण, रोने गाने का समय नहीं है, तो सीता को वन में छोड़कर रथ लेकर वापस अयोध्या चले आओ," कहे सिया राम। जइसे आकाशवाणी के शब्द ला भाई लक्ष्मण सुनथे, मन में संदेह होके कथे, हे भगवान, ये तो मोर बड़े भैया राजा राम के शब्द हे, कहत हे लक्ष्मण, तैं सीता ला वन में छोड़ के रथ लेके वापस अयोध्या आ जा भाई, कथे, कहे सिया राम। आज लखन लाल राही दाई सीता माता के चरण स्पर्श करत हे, कहे सिया राम। क्षमा करना मैया, क्षमा करना माता, कहे सिया राम। अरे भैया, आज लखन लाल हे, वापस रथ के ओर जाथे, रथ में बइठे, पकड़े घोड़ा के लगाम, अउ घोड़ा कुदावत रथ ला वापस अयोध्या की ओर ले चलथे, कहे सिया राम। यदि कुछ समय, कुछ क्षण बीते के बाद में सीता माता के होश वापस आथे, कहे सिया राम। सीता मैया रथे दाई, आज माता ही चारों दिशा ला नजर लमा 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 के देखत हे, कहे सिया राम। तो सीता माता चारों दिशा ला नजर लमा लमा के देखे लगथे सिया राम। तो चारों तरफ चम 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 वन के घेरा नजर आथे, कहे सिया राम। भारी खतरनाक वन के घेरा ला देखे एक अकरी नारी प्राणी, आज सीता माता के मन में डर समा जथे। आज माता हे तउन भयभीत हो जाथे, कहे सिया राम। सीता माता कथे, हे भगवान, आज मैं जेती ला देखथँव, ओती मोर नजर में चम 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 वन दिखथे। आज मोर नजर में न तो रथ दिखे, न तो घोड़ा दिखे, न तो भैया लखन लाल दिखे, कहे सिया राम। आज लखन लाल नइ दिखत, न घोड़ा भैया, आज माता हे तउन वन में भयभीत होके, कहे सिया राम। वन में भयभीत होके लक्ष्मण ला पुकारे लगे, कथे, भैया लक्ष्मण, भैया लक्ष्मण, भैया लक्ष्मण, कहे सिया राम। आज सीता माता भैया लक्ष्मण, लक्ष्मण, लक्ष्मण कहत देव नदी के किनारे पहुंच जाथे, कहे सिया राम। जइसे माता देव नदी के किनारे पहुंचथे, मोर महतारी हो, वहाँ पर गंगा मैया प्रवाहित रथे। आज ओ गंगा माता ला सीता मैया देखथे, हाथ जोड़ के विनती करथे, कथे, हे गंगा माँ, आज ये अभागिन के दुनिया में कोनो सहारा देवइया नइ हे माँ। आज ये अभागिन ला तोर गोद में सुला ले मैया, कथे, कहे सिया राम। अरे भैया, जब सीता माता वन में भैया लक्ष्मण, लक्ष्मण, लक्ष्मण करके पुकारे लगथे ना, तो सीता माता के आवाज हे पूरा वन में गूंजे लग गे, कहे सिया राम। यहाँ तक कि सीता माता के आवाज गुरु मुनि वाल्मीकि के आश्रम तक पहुंचथे, कहे सिया राम। गुरु मुनि वाल्मीकि एक नारी के आहट ला सुन करके कथे, राम, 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 धन्य हे भगवान। इही वन में कुटिया में बइठे मोला कई बरस बीत गे सिया राम, पर आज तक ना ये वन में कौआ काव करे, न तो चिरई, चाव करे कहे सियाराम। महाराज, अचानक एक नारी के हाथ लगथे, नारी बहुत बड़े घोर संकट में हे कहे सियाराम। कल चल के पता लगावंव करके गुरुमुनि वाल्मीकि गिस हे। देव नदी के किनारे किनारे चलन लगे कहे सियाराम। ये सीता माता रहे दाई, गंगा माँ के भक्ति में लगे हे कहे सियाराम। हे बना के क्यों बिगाड़ा राम, हे बना के क्यों बिगाड़ा राम, बिगाड़ा रे नसीबा राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले हो राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले हो राम। बना के क्यों बिगाड़ा राम, ओ, बना के क्यों बिगाड़ा राम, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम। बना के क्यों बिगाड़ा राम, ओ, बना के क्यों बिगाड़ा, बिगाड़ा रे नसीबा राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले हो राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम। बना के क्यों बिगाड़ा राम, ओ, बना के क्यों बिगाड़ा राम, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले राम। वाल्मीकि चलत हे, ओती सीता मैया चलत हे। ठहर पुत्री कथे कहे सियाराम, तोर का नाव हे बेटी कथे कहे सियाराम। ये हीरा सहिन काया ला बेटी, काबर ये बिठई नदी में डुबाय ला जावत हस दाई कथे कहे सियाराम। अरे भैया, आज माता रहे एक महात्मा के वाणी ला सुनथे, आँखी ले नदिया का धारा आंसू प्रवाहित होय लगे कहे सियाराम। आज माता रोत बिलखत सारी दुख ला, सारी व्यथा ला गुरुमुनि वाल्मीकि ला बताथे, कथे, हे मुनि महाराज, आज ये अभागिन ला तुमन काबर बचा लेव कथे कहे सियाराम। ये अभागिन के नाव ला तुमन पूछथा ना, तो ये अभागिन के नाव तो जनक नंदनी सीता हे कहे सियाराम। जनक नंदनी सीता के नाव ला गुरुमुनि वाल्मीकि सुनथे दाई, आज सारी भेद ला समझ जथे, कथे, हे पुत्री सीता, तैं कइसे समझ गेस बेटी के दुनिया में मोर कोनो सहारा देवइया नइ हे करके, आज ले मैं तोर पिता अउ तैं हमर पुत्री कथे कहे सियाराम। जय सियाराम। आज माता रहे बाप बेटी के रिश्ता ला स्वीकार करथे, गुरुमुनि वाल्मीकि के प्रणाम करथे, आशीर्वाद ला पाथे भैया। ओ समय के बेरा में गुरु ही सीता ला बताथे, कथे, हे पुत्री सीता, हे जो मानुष तन के योनि हे बेटी, भारी दूरी ला बे हे सीता कथे कहे सियाराम। जय सियाराम। ये बड़ी मुश्किल ये मानुष तन पावा हो राम। असुर दुर्लभ सत ग्रंथा ही गावा कहे सियाराम। जय सियाराम। ये जो मानुष तन के योनि भारी दुर्लभ हे बेटी, इही मानुष तन के योनि ला पाए बर बड़े बड़े ऋषि मुनि देवता धामी भारी जप तप यज्ञ करिस, 84 लाख योनि ला भटके के बाद में ये मानुष तन मिले हे बेटी कथे कहे सियाराम। जय सियाराम। अइसन ढंग ले बात बताथे चेताथे, कथे, हे पुत्री सीता, चल मोर आश्रम में चल बेटी कथे कहे सियाराम। जय सियाराम। माता हे दाई, आज पिता के वचन स्वीकार करथे मैया, पिता के साथ में आश्रम की ओर चल पड़े हे कहे सियाराम। जय सियाराम। ओ पाके मानुष तन बंदे, ओ माया मा भुलाए हो राम, हे रमैया रामा, अउ हीरा सहिन काया तोर, बिरथा झन गवाबे हो राम, रमैया रामा। पाके मानुष तन बंदे, माया मा भुलाए हो राम, रमैया रामा। हीरा सहिन काया तोर, बिरथा झन गवाबे हो राम, रमैया रामा। दे भैया, आज गुरु रहे सीता माता ला आश्रम ले जा करके कथे, हे पुत्री सीता, आज ले ही आश्रम ला अपने घर जान। बेटी कथे, कहे सिया राम। जय सिया राम। त दे भैया, माता पिता के वचन स्वीकार करथे, मैया आश्रम में पहुंच करके निशदिन पूजा में ध्यान लगा के जीवन यापन करत दिन बिताय लग गे, कहे सिया राम। जय सिया राम। बिताई, भगवान के महिमा अपार हे, भगवान के चरित्र अपार हे। जे माता जानकी सीता गुरु मुनि वाल्मीकि के आश्रम में पहुंचे रथे ना, वही माता गर्भ अवस्था में रथे, कहे सिया राम। जय सिया राम। ओ एक दुए महीना हो राम, ओ तीन चार महीना के राम, ओ छैया मैया ला दाई लगन लागे राम, ओ पाँच छठ महीना के राम, ओ छैया मैया ला रामा लगन लागे राम। तैला पाके भरके बिरिथा गवाए हो रमैया रमा। हीरा सहिन काया तो बिरथा झन गवाबे हो राम रमैया रमा। ये दादा, समय बीतत रथे, बीतत रथे, बीतत रहे सिया राम। 6 ले 7, 8, 9वां महीना के छांव मैया सीता ला लग गे, कहे सिया राम। जय सिया राम। जइसे 9 ले 10 महीना के छांव लगथे मोर महतारी हो। आज माता रहे समय के मुताबिक सुंदर बेटा ला जनम देथे, कहे सिया राम। जय सिया राम। आज बालक के जनम होगे दाई, आज बालक रहे भारी केहे केहे रोवत हे, कहे सिया राम। जय सिया राम। हाँ, सुनत हव बाबू, बालक के आवाज ला सिया राम। हाँ, फक फक ले पाड़ा हे, फुंडा फुंडा गाल हे, अउ अबड़ मोठ डांठ हे कथे, कहे सिया राम। जय सिया राम। आज मैया बालक ला पाके आथे, अउ पलना में सुवा देथे, कहे सिया राम। जय सिया राम। बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे डोंगा रामा। भजले भजले सिया राम, बाले रे मनवा ये सिया राम। भजले भजले सिया राम, बाले रे मनवा ये सिया राम। बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे रामा। ओए होए। गाले गाले रे सिया राम, भजले भजले रे सिया राम। गाले गाले रे सिया राम, भजले भजले रे सिया राम। ये बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे डोंगा रामा। भजले भजले सिया राम, बाले रे मनवा ये सिया राम। भजले भजले सिया राम, बाले रे मनवा ये सिया राम। बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे। हे, हे। गाले गाले सिया राम, भजले भजले सिया राम। गाले गाले सिया राम, भजले भजले सिया राम। श्री कहे सिया राम। सीता, हे पुत्री, बात कहे बेटी कथे, कहे सिया राम। जय सिया राम। हे पुत्री, ओ तुम्हर बेटा पलना में सोहे, एकर ध्यान तुम रखे रहितेव, मैं गंगा स्नान करके अति शीघ्र आतेंव, कहे सिया राम। जय सिया राम। सीता, ये तो बहुत अच्छा बात हे बेटी, जा, तैं गंगा स्नान करके आ जा, तोर आवत ले ये बालक के ध्यान मैं रखे रहूं कथे, कहे सिया राम। जय सिया राम। आज मैया रहे दाई, हाथ में धरे कमंडल माता गंगा स्नान चलथे, कहे सिया राम। जय सिया राम। वही समय में हो रामा, गुरु मुनि वाल्मीकि का कहा हो राम, सुंदर बालक ला रामा, गुरु देखन लागे राम। ये। हे, हे। गाले गाले रे सिया राम, हे भजले भजले रे सिया राम, गाले गाले रे सिया राम, भजले भजले रे सिया राम। ये त भैया गुरु मुनि वाल्मीकि जाके पलना ला देखथे सिया राम, बालक भारी गहरा नींद में बइसे रथे। गुरु मन में विचार लगाथे, हे भगवान, हे परमात्मा, अभी तो बालक भारी गहरा नींद में सोहे। चल पूजा में ध्यान लगावंव कथे, कहे सिया राम। आज गुरु रहे दाई, पूजा में ध्यान लगावत हे, कहे सियाराम। जय सियाराम। ए तो भैया, भगवान के महिमा अपार हे, भगवान के चरित्र अपार हे। माता हे त गंगा स्नान करे बर चल देथे। जे गुरु ला बालक के रखवारी बर छोड़े हे ना, आश्रम में पूजा में व्यस्त हो जथे। एती बालक अकेला पलना में सोहे, ओती हनुमान जी महाराज ला पता चल गे दाई कि सीता मैया के बालक के जनम हो गे करके, कहे सियाराम। जय सियाराम। जइसे हनुमान जी महाराज ला पता चलथे, आज मन ही मन मुस्कावत हे, हाँसत हे, कथे हे भगवान, कतेक सुग्घर मौका हे, आज बालक अकेला पलना में सोहे, त इही मौका ल मौका हे, चल उड़त उड़त जाओं, बालक के दर्शन करके अति शीघ्र आवंव, कहे सियाराम। जय सियाराम। आज हनुमंत लाल हे बालक के दर्शन खातिर उड़त उड़त आवत हे, कहे सियाराम। जय हो बजरंग बली, मैं तोरे भजन ला हो रामा, अई गावत रथंव दिन रात राम। ओ अंजनी के लाला शंकर दुलारा हो रामा, संकट मोचन भगवान राम। जय श्री राम, जय जय श्री राम। जय हो बजरंग बली, मैं तोरे भजन ला गावत रथंव दिन रात राम। अंजनी के लाला शंकर दुलारा, संकट मोचन भगवान राम। जय श्री राम। तो भैया, हनुमान जी के नजर दृष्टि हे दाई, आज बालक ऊपर पड़ गे। जइसे बालक ला देखथे, कथे हो कोमल, प्यारा, सुंदर कथे, कहे सियाराम। हनुमान जी महाराज कथे, हे भगवान, जतका बेले मोर नजर दृष्टि ए बालक ऊपर पड़े हे ना, ततका बेले जी तो चाहथे कि बालक ला मन भर के जी भर के पातेंव। काबर? बालक के जो रूप हे बहुत सुंदर हे कथे, कहे सियाराम। ओ समय के बेरा में हनुमान जी मन में विचार लगाथे, हे भगवान, अगर इही पलना करे बालक ला मन भर के जी भर के पावत रहूं, माता कहूं गंगा स्नान करके आ जही ना, त मोला जान डारही। यहाँ दे हनुमान जी पहुंचे करके, कहे सियाराम। तेकर ले काम करो श्री राम, आज ये बालक ला पलना ले उठा के कहीं दूसरा जगह ले जाथंव, ओती मन भर के जी भर के पाहूं तहन लान के सुवा दूहूं कथे, कहे सियाराम। ये दे हनुमान जी महाराज राही दाई, सीता मैया के बालक ला लुप्त कर देथे, कहे सियाराम। अउ वही समय में हनुमान हो रामा, सीता मैया के बालक ला पाए हो राम। अउ पलना ले उठा के दूसरा जगह कइसे प्रभु हा जावत हे राम। जय श्री राम, जय जय श्री राम। अरे भैया, एती गुरु मुनि वाल्मीकि के मन में बालक के प्रति ख्याल आथे, मन में विचार लगाथे, हे भगवान, अब्बड़ बेर होगे, पुत्री सीता मोला चेता के गे हे, पिताश्री, मोर बेटा के ध्यान रखे रबे करके, कहे सियाराम। चल पलना ला देखंव, बालक सोवत हे कि जागत हे, रोवत हे कि गावत हे कथे, कहे सियाराम। आज गुरु राहे दाई जाके पलना ला देखत हे, कहे सियाराम। पलना में बालक नइ रहे, गुरु मुनि वाल्मीकि हड़बड़ा के कथे, राम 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 राम। धन्य हे भगवान, आज कोन बैरी पापी दुश्मन बालक ल पलना ले उठा के लेगे, कहे सियाराम। हे भगवान, आज बहुत बड़े अनर्थ होगे। पुत्री सीता गंगा स्नान करके आही, मोला पूछही पिताश्री, मोर बेटा कहाँ हे, कही मैं का बताहूँ कथे, कहे सियाराम। हे भगवान, अभी मोर पुत्री सीता गंगा स्नान करके नइ आहे, आज मोला कुछ न कुछ उपाय करना चाहिए। चल, भगवान के जप अउ तप करंव, मोर हाथ गोड़ के मइल ल निकालंव, अउ जइसे सीता के बालक रिहिस, उहीच प्रकार के बालक बना के पलना में सोवावंव कथे, कहे सियाराम। आज गुरु राहे दाई भगवान के जप तप में लग गे, कहे सियाराम। हरि ओम नमः शिवाय हो राम, हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। गुरु मुनि वाल्मीकि। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः भक्ति में लगे गुरु मुनि वाल्मीकि। ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम। हरि ओम। शिवाय हो। हरि ओम। नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। वाल्मीकि की। जय। हरि ओम नमः शिवाय हो राम, हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। अरे भैया, आज मुनि वाल्मीकि रहे दाई, जइसे सीता माता के बालक रहिथे ना, वइसे प्रकार के बालक बना के खड़ा कर दिस। कहे सिया राम। बालक ला तो बना के खड़ा कर देथे सिया राम, पर बालक एक पुतला के समान खड़े रहे हो, ना हलाथे, ना डोलाथे, गोठियावथे, ना बतरावथे। कहे सिया राम। का करबे भैया, जे गुरु ला, जे मुनि ला, जम्मो झन नजर नजर में देखत हन ना, ए कोई साधारण महात्मा नोहे सिया राम। इही गुरु ला, इही मुनि ला, ज्ञानी मुनि वाल्मीकि के नाम से जाने जाथे। कहे सिया राम। ए गुरु के पास में हर मंत्र के जाप मालूम रथे सिया राम। आज गुरु मुनि वाल्मीकि एक संजीवनी मंत्र के जाप करथे अउ बालक के शरीर में शक्ति प्रवेश कर देथे। कहे सिया राम। वहाँ पर बालक की राही दाई साक्षात जीवित हो जाथे। कहे सिया राम। अरे भैया, पुत्री सीता आ जाही करके गुरु मुनि वाल्मीकि रहे, बालक ल पलड़ा में सुवा देथे अउ पूजा में ध्यान लगावथे। कहे सिया राम। ओती हनुमान जी महाराज रथे भैया, आज माता के बालक ल मन भर के जी भर के पाए के बाद में मन में विचार लगाथे, हे भगवान, अब्बड़ बेर होगे, माता के बालक ल पलना ले उठा के लाने हों, मैया बेटा के मया में गंगा स्नान करके आही, पलना डहर जाही, बालक नइ रही, माता रोही गाही। ये बालक ल मन भर के जी भर के पा डरे हों, चल एला लेगंव, पलना में सुवा के आवंव कथे। कहे सिया राम। हनुमान जी महाराज हे बालक ल लाथे अउ पलना में सुवा देथे। कहे सिया राम। वही समय में हनुमान हो राम, अउ ये अंतर ध्याने होवन लगे राम। जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम। सीता मैया रथे दाई, आज माता ही बेटा के मया में लकर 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 गंगा स्नान करके आवत ही। कहे सिया राम। जय सिया राम। उड़ जही चिरैया तन के दिया ज्योति बन के राम, उड़ जही चिरैया तन के दिया ज्योति बन के राम। नहीं आवे दोबारा लहुट के राम, नहीं मिले दोबारा लहुट के, नहीं आवे दोबारा लहुट के राम, नहीं मिले दोबारा लहुट के। ए दे भैया, आज माता रहे हाथ में धरे कमंडल, आश्रम रख के मैया पलना ला देखत ही। कहे सिया राम। जब माता पलना ला देखे लगथे ना, तब पलना में एक बालक के जगह में दो बालक सोय रथे। कहे सिया राम। दो बालक ला देख के माता हे कथे, पिताश्री कथे। कहे सिया राम। सीता, हे पुत्री, बात का हे बेटी कथे। कहे सिया राम। ए का बात हे कथे पिताश्री, आज पलना ला देखथंव तो दो बालक सोय हे। कहे सिया राम। दो बालक, हे पुत्री सीता, हाँ तो मैं पलना ला देखंव बेटी कथे। कहे सिया राम। आज गुरु राहे दाई पलना ला देखत हे। कहे सिया राम। वास्तविक में भैया पलना में दो बालक सोय रथे, वहाँ पर सीता ला चेताथे समझाथे कथे, हे पुत्री सीता, एमा दुख मनाए के नाराज होए के कोनो बात नइ हे बेटी, भगवान के घर में देर हे पर अंधेरी नइये। सीता कथे। कहे सिया राम। आज ले दोनों बालक ला बेटी, अपने बालक जान। सीता कथे। कहे सिया राम। अरे भैया, आज माता हे पिता के वचन स्वीकार करथे, बालक मन के नामकरण करे बर शास्त्र ला देखत ही। कहे सिया राम। तैं हा तारे रे राम, तैं हा तारे रे राम, ऐ सबरी अहिल्या ला तारे रे राम। जनवा के मुताबिक, शास्त्र के मुताबिक, तोर बड़े बेटा के नाव हो बेटी, लक्षर पड़े हे वो कथे कहे सियाराम। अउ लक्षर पड़े के मकसद अइसन होथे सीता कि तोर बड़े बालक के नाम ह रही लव कथे कहे सियाराम। अउ तोर छोटे बालक के नाम ह रही कुश कथे कहे सियाराम। ये दे दाई हो जनवा के मुताबिक, शास्त्र के मुताबिक बालक मन के नाम ला लव कुश रखे कहे सियाराम। आवा भैया, अयोध्या रूपी पावन ग्राम झलमला के जतेक भी हमर दाई दीदी भैया हे, आयोजक समिति के जतेक भी पदाधिकारी हमर बड़े भैया मन हे, सब ला झारा झारा नेवता हे गा। लव कुश के संठी में आहू, लइका मन ला उठा उठा के पाहू अउ नाच गा के जाहू कथे कहे सियाराम। जुगा जुगा जिए तोरे लालाई मदना गोपाला ये हो ललना तोरी घर के कविराज तोहरा मंगल गावत हो ललना तोरी घर में कविराज तोहरा मंगल गावत राम। हीरा बरोबर बेटा जनम लेके आहे भैया। ए भैया, अइसन ढंग ले जनम उछल मंगल मनाथे कहे सियाराम। गुरु रहे सीता ला चेताथे समझाथे कथे, हे पुत्री सीता, अब तैं निस दिन बालक मन के सेवा जतन म जा बेटी, मैं आश्रम में जातेंव, पूजा में ध्यान लगातेंव कथे कहे सियाराम। माता रहे पिता के वचन स्वीकार करथे। गुरु मुनि वाल्मीकि आश्रम में पूजा में ध्यान लगाथे दाई। एती माता सीता रहे बेटा मन के सेवा जतन में मैया निस दिन लगे हे कहे सियाराम। का करबे सियाराम, सबके लइका धीरे धीरे बाढ़थे, पर सीता माता के जो बालक हे निस दिन बाढ़थे। आज बालक लव कुश रहे दाई, 5-5 वर्ष के होवन लागे वो, पलना ले उतर के जमीन में तुर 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 भागत हे कहे सियाराम। जय सियाराम। तोरी मीठी मीठी बोली राम, ये मोरी मोरी ला मोही डरे राम। ऐ तोरी गुरतुर गुरतुर बोली राम, ये मोरी मोरी ला मोही डरे राम। हे, तोरी नैना कटारी हे राम, मोरी मन ला मोही डरे। तोरी नैना कटारी हे राम, मोरी मन ला मोही डरे हो राम। भारी भागथे, लव कुश भैया। तोरी मीठी मीठी बोली हरा, मोरी मन ला मोही डरे। तोरी मीठी मीठी बोली हरा, मोरी मन ला मोही डरे। तोरी नैना कटारी हे राम, मोरी मन ला मोही डरे। तोरी नैना कटारी हे राम, मोरी मन ला मोही डरे हो राम। मोरी भागथे, लव कुश भैया। आ जाना, हरे रामा, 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 आ जाना, मोरे रामा हो राम। आ जाना, हरे रामा, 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 आ जाना, मोरे रामा हो राम। आओ श्री राम, ए तो रिहिस सीता परित्याग लव कुश जन्म के पावन से प्रसंग दाई। जेन प्रसंग ला कैलाश पर्वत में भगवान शंकर माता पार्वती ला बताए रिहिस। धन्य हे हमर मन के भाग ला, आप मन के अयोध्या रूपी पावन ग्राम झलमला गंगा मैया में आकर के पावन प्रसंग ला बताए के अथक प्रयास। अभी दो मंच अउ जाना हे भैया। कार्यक्रम हमर मन के इतना डेली चलत हे, लइका मन ला देखत हव, सोथे उठाए बर होथे तकलीफ। आवा, एक भजन के पश्चात सादर विदा लेबो कहे सियाराम। ओ समय के बेरा में कहे सियाराम, हमर भैया मन कहाथे, आगे का जी, खाना खा के आगे कथे, भैया लेने दो भजन के बाद तैयार कर दे फिर। यहाँ तो आगे कहत मन जे हे रूम में। सीताराम सियावर राम। आवा। इलाज करा जाही, ओमन आगे अंदर में, मैं दो भजन गाथों ना, तो संघर्ष जाही। आवा दाई हो, सुंदर। ये तो सीता परित्याग लव कुश जन्म के पावन से प्रसंग, जेन प्रसंग ला कैलाश सरोवर ते भगवान शंकर माता पार्वती ला बताए रिहिस। धन्य हे हमर भाग ला, आप मन के अयोध्या रूपी पावन ग्राम झलमला में आकर के ये पावन प्रसंग ला बताए के अथक प्रयास। आवा हो, एक भजन के पश्चात सादर विदा लेबो, कहे सियाराम। जय सियाराम। कन्हो कथे बेटा तोला, अउ कन्हो कथे तोला नाती, कन्हो कथे घर के दिया, अउ कन्हो जीवन साथी। धन ला सकेले रे रामा, अउ सुखी पाहूं कहिके हो राम। दुखी काबर पावत हस सिया राम, अतेक धन रहिके हो राम। चलो दाई, ए लास्ट भजन हे, ताली बजा के मोर साथ में सब ला भजन करना हे। हाँ, बोल कृष्ण भगवान की। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ओ छोटो से श्याम कन्हैया, ओ छोटो से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। ओ छोटो से श्याम कन्हैया हो, छोटो से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो। हरि है, मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो से श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां ला से डाल, भुइयां ला से डाल, ऊपर मा बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो से श्याम कन्हैया। कन्हैया हो, छोटो से श्याम कन्हैया। ओ छोटो से श्याम कन्हैया हो, छोटो से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो से श्याम कन्हैया। रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सब संतन को सीताराम, साहेब बंदगी साहेब, भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम।